हेलो फ्रेंड्स, आज ए वीडियो रे आमे छोट पिला मानकर थंडा काश समस्यार किछि होम रेमेडी विषय रे जानिबा। तेबे वीडियो रे आगो को बढ़िबा आगर चैनल को सब्सक्राइब करि नियंतु, बेल आइकन को मध्य प्रेस करि दियंतु। तेबे चलतु वीडियो रे जानिबा किपरि आमे छोट पिलांकर थंडा काशर होम रेमेडी करि परिबा छोट छोट टिप्स मा। फ्रेंड्स, जदि आपणक घरे छोट पिला अछंती माने जन्मरु 1 वर्ष भितरी पिला अछंती, तेबे आपण जदि सेमानकु सबु बेले प्रॉब्लम रहउची जे थंडा काश लागि रहउची, आपण गोटे काम करंतु। आपण जो पानी तांको पई फुटौचंती बा पीबा पई रखुचंती, सिझा पानी रखुचंती, आपण सेथरे 2 टी 3 टी तुलसी पत्र किबा 4 टी भी 5 टी पकेइले कोनोसी प्रॉब्लम नाही। 5 टी तुलसी पत्र आपण पकेइकि से पानी को फुटै दियंतु, भलो भाबरे फुटै दियंतु। प्राय 15 मिनिट फुटैबा दरकार। सेही पानी को आपण ठंडा हे सारला परे छाणी की रखि दियंतु एवं सेही पानी को तांको खाइबारे किबा जते बेले भी से पिउचंती सेही पानी को दियंतु। धीरे धीरे देखिए थंडा जो समस्या रोचे छोट पिलार से प्रॉब्लमटा धीरे धीरे कमिबाकू लागिबा, कारण आमे जानिचु जे तुलसी पत्र निज भीतर गोटे एंटीबायोटिक, तेणु एटा बहु पुराणा कालरू अछि। तेणु आमे जदि ताकू फुटेबा पानी रे, छोट पिला ना से तो अन्य कोनोसी उपाय रे तुलसी पत्र रस को भी पी पारिबेनी। तेणु आमे फुटेबा पानी रे ताकू एमिति करिके देले कोन हबा ना, जो थंडा दोषटा पिलांकर अछि सेटा धीरे धीरे कटिबाकू लागिबो। ता सहित जदि से पिला मानकर काश भी लगी रोचे तापाई भी आप गोटे होम रेमेडी करेंगे। बहुत इजी, आपको प्रिपेयर करने कौन से असुविधा करने को पड़ेनि। आप देखो ये वीडियो रे केमिति सेटा प्रिपेयर होची। अल्प पानी रे छोट खंडे मिश्री, खंडे तेजपत्र, किछि पानमधुरी को पकांतु। सेही पानी अधा हेबा पर्यंत फुटांतु। ए पानी को छाणी टिके टिके उषुम थिबा भितरे पियांतु। दिन को 3 रु 4 थर ए पानी को पियाइले काश कमी जाए। 1 वर्षरु ऊर्ध्व पिलांकु जदि थंडा काश लगी रोचे तेबे 1 कप गरम पानी रे हाफ चमच हलदी मिसाई दिन को 2 रु 3 थर पीबाकू दियंतु। 1 ग्लास पानी रे खंडे मिश्री, तेजपत्र 2टी, गोलमरीच 2टी, अदा टिके, तुलसी पत्र 5टी पकाई फुटाई दियंतु। ए पानी भल भाबरे फुटी अधा रहिले एहाकू छाणी दियंतु। उषुम अवस्था 1 चामच महू मिसातु। महू मिसाइबा द्वारा ए पानी मीठा लागिबा द्वारा पिला माने सहजरे पीदेबे। उषुम थिबा अवस्था पिला मानकु पियाई दियंतु। ए काढ़ा थंडा काश भल करिबा सहित फुसफुस रे जमी रहितबा कफ मध्य बाहर करिदेबो। छोट पिला मानकु शीत ऋतु रे थंडा और काशरु रिहाती पाई सेमानक कान पाद सर्वदा घोड़ाई रखंतु। राति रे सोइबा बेले पादरे टिके सोरिष तेल रे लूण पकाई मालिश करि दियंतु। सबुठारु इम्पोर्टेंट कथा हैला, जदि आपणक छोट पिला जे कि 2 रु 3 वर्ष बयस भितर अछंती, सेमाने जदि माँ ठारु ब्रेस्ट फीडिंग करूछंती, तेबे माँ मध्य निज स्वास्थ्य प्रति टिके दायित्ववान हेबा जरूरी। बेले बेले देखा जाए जे माँ माने पिला जेते टिके बढ़ीबाकू लागे 7-8 मासर होई जाए, सेतेबेले माँ माने निज शरीर और स्वास्थ्य प्रति गुरुत्व दियंती नाही। जेहेतु माँ ठारू पिला जो पर्यंत ब्रेस्ट फीडिंग करूथबो से पर्यंत माँ स्वास्थ्य सांगरे पिलार स्वास्थ्य जोड़ी होई रहिबो। जदि माँ को थंडा लगी रहिबो तेबे पिला को मध्य सबु बेले थंडा लगी रहिबो। तेणु माँ माने मध्य हर्बल काढ़ा करी रेगुलर पियंतु। हर्बल काढ़ा किपरि बनाहबो तार मु अलगा गोटे वीडियो मध्य आगुरु करिछि। आपण चाहिए चैनल रे जोड़ी होई आपण से वीडियो को देखि परिबे। जदि भी न देखुछन तेबे मते कमेंट सेक्शन रे जणांतु, मु से वीडियोटी पुणी डिस्क्रिप्शन बॉक्स रे देदेवी, नहले आउ गोटे वीडियो ता ऊपर मु करदेवी, आपण चाहिए देखंतु। तेबे फ्रेंड्स, ए वीडियोटी जदि आपण मानकु टिके भी भले लागि थाए, आपण ए सब टिप्स को ट्राई करंतु, किछि दिन रेगुलर ट्राई करंतु, देखिबे कोन रिजल्ट होचे मते कमेंट सेक्शन रे निश्चय जणातु। निश्चय मु जानि छै एटा इफेक्टिव आ बहुत यूजफुल हबो आ बहुत वर्क करबो मते ए छोट पिलांक ऊपर ए टिप्स गुडिक। तेबे फ्रेंड्स, जदि ए वीडियोटी भले लागि थाए लाइक शेयर करबा आदौ भी भूलिबेनी। आजिर वीडियोटी एठी सारिबा।